हईली खाई। अभी मुँह नहीं खिद होले अभी खाली है। तो पियला से फुर्सत रही तब न खाए। पियला से आए आओ अब कहाँ चल देनी। अरे आव तनी हो मीटिंग के। अब बाबा ए बाबा बाबा रोवा कहाँ बानी देखी और भक्त आइल बा। बाबा ई कौन आ गइल जे बाबा बाबा कोइले बा। बाबा ए बाबा बहरी निकल के प्रगट होकी ना देखी कितना जरूरी बात बा। ई बिना कुछ कोइले जाई ना रुको। बोलो बालक तुम्हारी समस्या क्या है। आए बाबा बोले लगले कहाँ बानी जहाँ बानी और भक्त के समस्या सुनिए बाबा। सुनाओ बात। लॉकडाउन से काम धंधा बन बा रोवे जैसन बाबा हमरो पियल पसंद बा। लॉकडाउन से काम धंधा बन बा रोवे जैसन बाबा हमरो पियल पसंद बा। चिलम बा खाली घट 20 गो रुपया हो 20 गो रुपया हो जा सहाइया गौरा के सोइया दुख सब पड़ता रे पैया हो जा सहाइया गौरा के सोइया दुख सब पड़ता रे पैया। ई पूरा मंडली लेके आइल बा का ऐसे ना मानी रुको। आए हाय देख रे बाबा सुन ले ये बरा के व्यवस्था हो गईल। रोवा के सही नानू महादानी कहल जाला रोवा बानी महादानी। चलो सरे नमः पार्वती पते हर हर महादेव। ली है चाय पी ली आए कहाँ जाए लगनी। अरे आवत तनी एगो जरूरी मीटिंग बा हो। हम जब खाए पिए के बात करतनी तो यहाँ के काज ने कहाँ चल जातनी। अब चाय ठंडा गई। बाबा बाबा मैं आ गया। आई दादा ई तो फेरा गइल ई तो साफा पड़िका पाड़े हो गइल बा। रउआ तो हमार मजबूरी समझते न बानी। रउआ तो ज्ञानी है प्लीज हेल्प मी बाबा। बोल तेरी इच्छा क्या है बालक। सुनी लाज बाकिया जब भी मजबूरी बाटे 10 रुपया घटत पियलो भी जरूरी बाटे। फिर कब मुहवा खोलब नहीं कहत खाली कसम दे दिए बाबा ना तो जान दे देबो। सुनी महादानी परान दे देबो। चुप कर बड़ा सा तनिक न किए के बोल। सुनी महादानी परान दे देबो। प्राण मत दो बच्चा ये लो। आए आज बाबा फिर कृपा बरसा देनी। हे देव के देव महादेव नाथों के नाथ भोलेनाथ। बाबा मैं आज आपका मंदिर बंद करता हूँ। बाबा बाबा मैं आ गया। रास्ते से जा रहा था सोचा आपसे मिलते जाऊं बाबा। अरे गणेश भगवान अरे पिताजी कहाँ हैं। अरे उनको बोलिए आज उनका भक्त अपने साथ फाइनेंसर लेके आया है। तनी दांग के बतावा ये बयान तो म्यूजिक दा। कहाँ बड़े गुरु कहता आइल बचेला हो आइल बचेला। प्रिंस प्रियदर्शी संग अरविंद अकेला हो अरविंद अकेला। कहाँ बड़े गुरु कहता आइल बचेला। सुजीत प्रियांशु संग अरविंद अकेला। ली हर कुल ही कर जा कोई तो सूद समेत लौटाई। कर जोरी कहता जानी हमसे खिसियाई जी। कर जोरी कहता जानी हमसे प्रिंस लागत हमर मैसेजवा बाबा तक नहीं पहुंचत। उ कहीं और बिजी बने। हैदान पेटी में डालो आ फिर कबो जरूरत पड़ी तो बाबा बोल ही बने हर हर महादेव।